सतरे अरे पा हाँ हेलो अले सखी ए पा हाँ जेमिति आकाश चांदटा दाउ दाउ हे चलुची कि तमे भी सेमिति चलुछ लो पा इमा हाँ तुम सत कहछ हेलो हेले सखी देखो आमे जते बेले देन कहछ एटी किछि समय पई उपभोग करिबा हे गजिला देखि ना ए उद्यानर कोइली केमिति मनक किने नउची हेलो बौला हाँ ए सखी हेलो कोइली लो कुहू गाउ तारे बौला हेलो सुनछ ना हेलो कोइली लो कुहू गाउ तारे कोइली लो कुहू गाउ तारे तोर पंचासुरा की मधुरा तोर पंचासुरा की मधुरा पंच प्राण हरिणी धीरे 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 कोइली लो कुहू गाउ तारे कोइली लो कुहू गाउ तारे बसंत परासे मलय बहुची बसंत परासे मलय बहुची मलय बहुचे आनंद लागू भारी अभिमानी कोहली रानी मन कत जानी मागी तो गाई फुलन बमर जुम जाए तेरा बमर तुरे फुला दियो फुलन बमर जुम जाए तेरा बमर तुरे फुला दियो पंच प्राण हरिणी धीरे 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 कोइली लो कुहू गाउ तारे कोइली लो कुहू गाउ तारे बौला सुनिले ना हेलो अले सखी हेलो तमन्ना से दिन मते किछि कहबे पे चाहुतिल हेलो पा अले सखी से दिन आस जाइछि कहबो कि सखी ए पा हाँ निश्चय कहबो ताले को अले अपा हाँ तुमको सोला जाय सतरा हला हाँ ए बजर के गुटा रहे इमा एमिति काई कहचा हेलो ए तमने कोन कहचा मु किछि बुझि पारनी ए मां सतरे हाँ अले अपा हाँ मन देखि सुन तार सब बुझि जीवा तेबे ठीक अछि अले अपा हाँ हेला ना बयसा सोला सतारा दिसु अचपा केड़े सुंदरा हाय गो
ଲାଗୁଛେ ବଡ଼ା ଡର। ତମମାନେ କଣ କହୁଛ? ମୋ ମୁଣ୍ଡକୁ କିଛି ବି ପଶୁନି। ଏ ଅପା ହଁ ସତରେ କିଛି ବୁଝିପାରୁନ? ସତରେ କିଛି ବି ବୁଝିପାରୁନି। ଆଲେ ଅପା ହଁ ଆହୁରି ଅଛି ମା। ମା ଆରେ ଜି ହାଲୋ ତାହେଲେ କୁହ ନା। ମନେ ଦେଇକି ଶୁଣ। ହଁ ଆଲେ ଅପା ହଁ फूल पुटिया से काली कसिलो काला मरा के
ସତରେ ତମେ ନା ଆଜିକାଲି ବହୁତ ଦୁଷ୍ଟମି ହେଇଗଲଣି ସତରେ ସେ ଦୁଷ୍ଟମିକା ନା ଆମେ ତୁମ ପାଖକୁ ଶିଖିଛୁ ମା ଇମା ହଁ ତୁ ଦୁଷ୍ଟମି ମୋ ପାଖରେ ଶିଖିଛ ହାଲୋ ଏ, ସେମିତି କାହିଁକି କହୁଛ ଆଲେ ସଖୀ ଛାଡ଼ ସେସବୁ କଥା ଏ ତମର ମନେ ଅଛି କଣ ଲୋ ଏ ସେ ଆମ ଛୋଟ ପିଲାର ଖେଳ ନା ବାବା ନା ମୋର ମନେ ପଡୁନି ଭଲ ଭାବରେ ମନେ ପଡୁନି ହଁ ଏ ସଞ୍ଜୁ ହ୍ୟାଲୋ ତମର ମନେ ଅଛି ଆଲେ ଆପା ହଁ ଆମେ ତ ଛୋଟ ପିଲା ଅନେକ ଖେଳ ଖେଳୁ ହେଲେ କୋଉ ଖେଳର କଥା କହୁଛ ମା ଆରେ ଯୋଉ ଖେଳକୁ ଆମେ ପ୍ରତିଦିନ 3-4 ଥର ଖେଳୁ ସେଇ ଖେଳ ସେ ମା ମୋର ତ ମନେ ପଡୁନି କିଛି ମନେ ପଡୁନି ହ୍ୟାଲୋ ଏ ମଞ୍ଜୁ ହାଲୋ ବା ତମର ମନେ ଅଛି ନାଲୋ ମୋର ବି ମନେ ନାହିଁ ମନେ ନାହିଁ ହଁ ଏ ପ୍ରୀତି ହାଲୋ ତାର ତ ନିଶ୍ଚୟ ମନେ ଥିବ ନାଇଲୋ ମନେ ନାହିଁ ଆରେ କାର ତ ମନେ ଥିବ ହାଲୋ ଏ ବା ହଁ ମୋର ନା ଠିକ ଭଲ ଭାବରେ ମନେ ପଡି ଯାଇଛି ମନେ ପଡି ଯାଇଛି ହାଲୋ ତାହେଲେ କାଣ କାଣ କୁହ ହାଲୋ ଏ ପା ହଁ ସେ ଛୋଟ ଦିନର ଲୁଚକାନି କଥା ଖେଳୁଛ ନା ହଁ ହଁ ମତେ ଠିକ ଭଲ ଭାବରେ ମନେ ପଡି ଯାଇଛି ସତରେ ହାଲୋ ଏ ତାହେଲେ ଖେଳିବା ହାଲୋ ଏବେ ଚାଲ ଠିକ ଅଛି ଅଛି ବାପା ଲୋ।
ହ୍ୟାଲୋ ମୁନା ତମକୁ ଧରି ନେଇଛି ସତରେ ଏବେ ତମ ପାଲି ଆରେ ବାପା ହଁ ସତରେ ଧରି ନେଇଛ ସତରେ ହେଲେ ସଖୀ ୟାର ହାତ ତ ଝିଅ ପିଲା ପରେ ଲାଗୁନି ୟାର ହାତ ତ ପୁଅ ପିଲା ପରେ ଲାଗୁଛି ଏ ମା ଏ ତୁମେ କ'ଣ କହୁଛ ଏ ବାପା ସେ ପ୍ୟାର ହାତ ୟାର ହ୍ୟାଲୋ ନା ମୁଁ ନିଜେ ଡାକୁଛି ସେ ସଞ୍ଜନା ମଞ୍ଜନା ପ୍ରିୟା ନା ପ୍ରୀତି ତାହେଲେ ଠିକ୍ ଅଛି ହ୍ୟାଲୋ ନା ତୋର ପଟେ ଖୋଲା ଠିକ୍ ଅଛି ସାକ୍ଷୀ ହ୍ୟାଲୋ ବାପା କିଏ କିଲୋ ଏ ବାପା ହଁ ଆମେ ତୁମ ସାଥ ଅଛୁ ଆଉ କେମିତି ଜାଣିବୁ ମା ଜାଣିନ ହ୍ୟାଲୋ କେତେ ପିଲା ଆସିଲି ତାହା ବି ଜାଣିନୁ ତା ବି ଜାଣିନ ଏ ବୋଲ ହ୍ୟାଲୋ ଯାଲୋ ତାଙ୍କ ପାଖକୁ ଯାଇ ପରିଚୟ ବୁଝିକି ଆସ ଠିକ୍ ଅଛି ଲୋ ଆରେ ଏ ଭଉଣୀ ଚାଲ ଯିବା ଏ ବିରା କ'ଣ ହେଲା ଭଉଣୀ ମାନେ ତୁମେ କିଏ କ'ଣ ପାଇଛି ତୁମ ପରିଚୟ ଦେଇପାରିବ କି ମୋ ପରିଚୟ ପୁଣି କାହାକୁ ଦରକାର ତୁମ ପରିଚୟ ଆମ ପାଖେ ଦରକାର ତୁମ ଅପାକୁ କହିଦିଅ ପ୍ରଥମେ ତାଙ୍କ ପରିଚୟ ଦେବେ ତାପରେ ଯାଇ ମୋ ପରିଚୟ ଏ ମା ସେ ତ ଝିଅ ଲୋକ ସେ ପ୍ରଥମେ କେମିତି ତାଙ୍କ ପରିଚୟ ଦେବେ ମା ଆଲେ ଭଉଣୀ ମାନେ ପରିଚୟ ଦେବାରେ ଝିଅ ପିଲା ନା ପୁଅ ପିଲାର ତୁଳନା ନାହିଁ ତାହେଲେ ତ ତୁମେ ଦେଇଦିଅ ତୁମ ପରିଚୟ ଆଗରେ ଆଲେ ଭଉଣୀ ମାନେ ପ୍ରଥମେ ତୁମ ଅପା ମୋତେ ଜାବୁଡ଼ି ଧରିଲେ ନା ପ୍ରଥମେ ତାଙ୍କ ପରିଚୟ ଦେବେ ଯାଅ ତୁମ ଅପାକୁ କହିଦିଅ ଆରେ ଆପା ହଁ ସେ ବିରା କ'ଣ କହୁଛନ୍ତି ଜାଣିଛ କ'ଣ କହୁଛନ୍ତି ସେ କହୁଛନ୍ତି ପ୍ରଥମେ ତୁମ ପରିଚୟ ଦେଲେ ତାପରେ ତାଙ୍କ ପରିଚୟ ଦେବେ ସେମିତି କହୁଛନ୍ତି ସେମିତି କହିଛନ୍ତି ହ୍ୟାଲୋ ତେବେ ଠିକ ଅଛି ଦେଇଦେବ ନା ପରିଚୟ ହଁ ଭଲରେ ଦେବ ତେବେ ଠିକ ଅଛି ଏବେରା କ'ଣ ହେଲା ରୂପଶ୍ରୀ ଦେଖ କ'ଣ ଚିହ୍ନା ନେଇ ଜଣା ନେଇ ପ୍ରଥମେ ଆପଣ ଆପଣଙ୍କ ପରିଚୟ ଦିଅ ତାପରେ ଆମେ ଦେବୁ। ଆଲେ ରୂପଶ୍ରୀ ମୁଁ ବି ତୁମକୁ ଜାଣିନି କି ଚିଣିନି କେମିତି ମୋ ପରିଚୟ ଦେବି ଯେ ପ୍ରଥମେ ତୁମ ପରିଚୟ ଦିଅ ମୋ ପରିଚୟ ହଁ ମୋ ପରିଚୟ ଶୁଣିବା ହଁ ରୂପଶ୍ରୀ ଏବେରା କ'ଣ ହେଲା ତେବେ ଶୁଣିଯାଅ
ପରିଚୟ ମୋର ତାହେଲେ କୁହ। ଯେମିତି କି ପୁନର୍ବାର କହିବାକୁ ନ ପଡେ। ଠିକ ଅଛି କହିଯା। ପରିଚୟ ଶୁଣ କୁହରେ ପଶି ନବ କିଶୋର ତାପରେ ଫୁଲକୁ ପଚାରେ ଆସି ଭ୍ରମର। ଆରେ ପଶି କଣ କହିଲା? କଣ କହିଲି? ଫୁଲକୁ ପଚାରେ ଆସିଲା ମୋର ମାନେ କଣ? ବୁଝିପାରିଲେନି? ନା ମୁଁ ବୁଝିପାରିନି। ବୁଝିଯିବ ଧୀରେ ଧୀରେ ସବୁ ବୁଝିଯିବ। ସତ କହୁଛ? ହଁ। ତାହେଲେ କୁହ ଆଗକୁ। ପରିଚୟ ଶୁଣ ନବ କିଶୋର ପଚାରେ ଆସି ଭ୍ରମର। ପରିଚୟ ଶୁଣ ନବ କିଶୋର ଫୁଲକୁ ପଚାରେ ଆସି ଭ୍ରମର। ସବିତାର ଘେରି ସଙ୍ଗତେ ମୋର ଆସିକିରି ମୁଜେ ଏହି ବଣର। ଆସିକିରି ମୁଜେ ଏହି ବଣର। ବିଦେଶିଓ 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 ତୁଳସୀ ନାମ ମୋର। ତୁଳସୀ ନାମ ମୋର। ପରିଚୟ ଶୁଣ ନବ କିଶୋର ଫୁଲକୁ ପଚାରେ ଆସି ତାପରେ ତାପରେ ହଁ ମଣିପୁର ରାଜା ଅଜେ ମୋରା ଘର ବିକ୍ରମ ସେନ ପ୍ରିୟର। ବିକ୍ରମ ସେନ ପ୍ରିୟର। ଅଟନ୍ତି ଜନନୀ ଅଟନ୍ତି ମୋରି ଅଟେ ମୁଁ ଝିଅ ତାଙ୍କରି। ଅଟେ ମୁଁ ଝିଅ ତାଙ୍କରି। ସବିତାର ଘେରି ସଙ୍ଗତେ ମୋର ଆସିକିରି ମୁଜେ ଏହି ବଣର। ଆସିକିରି ମୁଜେ ଏହି ବଣର। ବିଦେଶିଓ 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 ତୁଳସୀ ନାମ ମୋର। ତୁଳସୀ ନାମ ମୋର। ପରିଚୟ ଶୁଣ ନବ କିଶୋର ଫୁଲକୁ ପଚାରେ ଆସି ଭ୍ରମର। ଆରେ ପଶି ଶୁଣିଲେ ନା ମୋ ପରିଚୟ? ଆହା ମୁଁ ତୁମ ପରିଚୟ ଶୁଣି ସାରିଛି ହେଲେ ମୁଁ ତ ତୁମ ପରିଚୟ ପାଇସାରିଛି। ତାହେଲେ ମୁଁ ଯାଉଅଛି ମୋ ଚଲାପଥି। ତେବେ ଠିକ ଅଛି। ଠିକ ଅଛି ହଁ। ମୁଁ ଆସୁଛି।
ଆଲୋ ତୁଳସୀ ପୁଣି କ'ଣ ପାଇଁ ଡାକିଲ? ତମେ କେମିତି କେନ କାହିଁକି? ନିଜ ପରିଚୟ ଦେଇ ଚାଲି ଯାଉଛ? ମୋ ପରିଚୟ ନେଇ ତୁମେ କ'ଣ କରିବ ଯେ? ମୋ ପରିଚୟ ଶୁଣି ତମେ କ'ଣ କଲ? ଆଲେ ତୁମେ ଜଣେ ଝିଅ ପିଲା ଆଉ ମୁଁ ଜଣେ ପୁଅ ପିଲା। ଝିଅ ପିଲାର ପରିଚୟ ନେଇ ପୁଅ ପିଲାମାନେ ପଥରୋଧ କରିପାରନ୍ତି, ହେଲେ ଝିଅ ପିଲା ହୋଇ ପୁଅ ପିଲାର ପରିଚୟ ନେଇ ତୁମେ କ'ଣ ପଥରୋଧ କରିପାରିବ? ସେଇଟା ମୋତେ ଜଣାନି, ମୋତେ ତମ ପରିଚୟ ଦରକାର। ମୋ ପରିଚୟ ଦରକାର? ଠିକ ଅଛି, ମୋ ପରିଚୟ ଶୁଣିବା ପାଇଁ ଯଦି ତୁମର ଏତେ ଇଚ୍ଛା ଅଛି ତାହେଲେ ମନ ଧ୍ୟାନ ଦେଇ ଶୁଣିଯାଅ। ଚାରୁ ହାସି ରୂପସୀ ଲଲନା ସାଇତିରେ ଲେଖ ମୋ ଠିକଣା, ପରିଚୟ ମୋହରା ସୂଚିପତ ତୁମରା, ମନେ ଆଉ ନ କରି ଭାବନା, ହୋ ମନେ ଆଉ ନ କରି ଭାବନା। ଏ ତୁଳସୀ ଚାରୁ ହାସି ରୂପସୀ ଲଲନା ସାଇତିରେ ଲେଖ ମୋ ଠିକଣା, ପରିଚୟ ମୋହରା ସୂଚିପତ ତୁମରା, ମନେ ଆଉ ନ କରି ଭାବନା, ହୋ ମନେ ଆଉ ନ କରି ଭାବନା। फूल मुझे देखिली तुमको आसी दिल का सजान बनाको, फूल मुझे देखिली तुमको दुर्शिया राज्य मोर पास सीना, चारू हसी रूपसी ललना साइतिरे लेख मो ठिकाना, परिचय मोहरा सूचिपत तुमरा, मने आउ न करी भावना, ओ मने आउ न करी भावना। प्रताप अटंती पियारा आरा बिना में मता मोहरा, सूर्या प्रताप अटंती पियारा आरा बिना में मता मोहरा, चंदन मोहना मटे सुनाल नबीना, चारू हसी रूपसी ललना साइतिरे लेख मो ठिकाना, परिचय मोहरा सूचिपत तुमरा, मने आउ न करी भावना, ओ मने आउ न करी भावना।
तो परिचय मोहर हाँ हाँ आपण परिचय भी मु पाई सारी आ मो परिचय भी आपण पाई सारे हेले मु पर प्रथम कही समय अतिबाहित हो गला जाओ अच्छी मो चलापति चली जीव आउ कौन करबी जे हेले जीवा पूर्व मुना तुमको मो मनर कथा किसी कहबा चाहूची कौन कहला जीवा पूर्वर तुम मनर कथा किसी कहबा चाहछ कौन शुणिबा निश्चय शुणिबी हेले रागिबनी तो कहीं रागिबी तुम्हें जदि ठीक कथा कहब निश्चय शुणिबी आ तुम्हें जदि खराब कथा कहब रागिबार तो दूर कथा बाड़ेबी ए हाँ सेमती किछि न ठीक अच्छी ताले कहम कहबी हाँ कहबाट तो कहबी किन मते लाज माडछि म काहे की माँ काहे कि ना हाँ मु ए पर्यंत एकटा काके कहनी अले एमिति को कथा जे ए पर्यंत काहाको कहिना आ मते कहबाक चाहुछ हाँ कहबी कुहा तेबे सुन ताले कुहा ए बेरा आरुपसी मुना हाँ तमको तमे मते या अले एटा पुणी कण मु तुमको या माने कण माने हाँ बुझी पारिलेनी नाम बुझी पारिनी तेबे ठीक अछि मु आउ तोरे कहछि सुन ए बेरा हाँ मुना हाँ तमको तमे मते या अले तम मुंड काम देउछ ना मु तुमको कहछि परा तुम जहाँ कहूच मु बुझी पारुनी जहाँ कहबार तू सीधा सीधा कह ना मु चलनी ए तो व्यस्त कैसे हो जे कहीं व्यस्त हेबिनी ए हाँ तुम सतर बुझी पारिलेनी ना मु बुझी पारुनी तेबे ठीक अछि मु आउ तोरे कहछि सुन कुहा मन ध्यान देखि सुन ठीक। एपटे ना सेपटे अन्य मनस्क ना एपटे ही जाओ ठीक अच्छे ए पटे भी देखबी नहीं से पटे भी देखबी नहीं सीधा तुम पटे देखुची कुहा ए बीरा हाँ मुना हाँ तमको तमे मते भला पाउची कौन कहला हाँ मुना हाँ तमको भला पाउची हेले मु तो तुमको भल पाएनी किने काहे काहे कि मु काहाको भल पाइबी न पाइबी सेटा मो कथा काहे कि मु तुमको कहबी कहला ए हाँ मु कने सुंदरी न अले मु सेई स्वार्थ रखी काहाको भल पाएनी मु पर नारी को माँ परी देखे आउ पर झिया को भौणी परी देखे इमा हाँ जदि एमिति समस्त को सम्मान देबो तो बाव का कहबो अले ए पर्यंत मो बाबा बयस हेनी आ मु काहाको बाबा को चाहेनी कोन कहला हां ए पर्यंत बाव पैसे हेनी हेनी मा ए एपट टिक देखिला हाँ सेपट टिके कौन देखो अले तुम मुंड को काम देवनी कौन देखुछ सତରେ
ତମ ପାଖେ ବସେନି ତୁମେ କଣ ଦେଖିପାରୁନ? ହଁ ମାନିଯାଅ ନା କାହିଁକି? କାହିଁକି ନା ମୁଁ ଭଲ ପାଉଛି ହେଲେ ମୁଁ ତ ତୁମକୁ ଭଲ ପାଏନି। ଆସ ହେ ବୀରା କାହିଁକି? କରିଣ ମେଳା କଣ କରିବା? ଖେଳିବା ପ୍ରେମର ଖେଳ ଆରେ ମୁଁ ପ୍ରେମର ଖେଳ ଖେଳି ପାରିବି। এটা করা হয়েছে হ্যাঁ ଏମିତି କାହିଁକି ରାଗୁଛ କାହିଁକି ରାଗିବିନି? ମୁଁ ପରା ତୁମକୁ ଭଲ ପାଏନି। ମା ତମେ ନା ରାଗିଲେ ବି ଆହୁରି ସୁନ୍ଦର ଦେଖା ଯାଉଛ ମୁଁ ରାଗିଲେ ଆହୁରି ସୁନ୍ଦର ଦେଖାଯାଉଛି। ତୁମକୁ ଟିକିଏ ବି ଲାଜ ଲାଗୁନି? ହଁ କଥା କଥାରେ ତମେ ରାଗ ନାହିଁ ହେ ବୀରା କାହିଁକି ରାଗିବିନି? କଥା କଥାରେ ତମେ ରାଗ ନାହିଁ ହେ ବୀରା କରୁଛି ମୁଁ ତୁମର ତୁମେ ମୋର ହେ ବଗଲାର ହାରା ମୁଁ ତୁମର ତୁମେ ମୋର ହେ ବଗଲାର ହାରା ଆରେ ସତରେ ତୁମ ପ୍ରେମ କଣ ଉଛୁଲି ପଡୁଛି? ତୁମକୁ ବାରମ୍ବାର ମନା କଲା ମଧ୍ୟ ତୁମେ ବୁଝୁନ କାହିଁକି? ଏମିତି କାହିଁକି ହବ ଯାଉଛ ଆରେ ବାବା ମୁଁ ସତରେ ତମକୁ ଭଲ ପାଉଛି ମୁଁ ପରା କହୁଛି, ମୁଁ ବି ସତରେ କହୁଛି ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଏନି। ଆରେ ହଁ ତୁମେ ଯେତେ ସ୍ୱପ୍ନ ଦେଖିଲେ ବି, ତୁମେ ସ୍ୱପ୍ନର ରାଣୀ ହେଲେ ବି ମୁଁ ତୁମ ସ୍ୱପ୍ନର ରାଜକୁମାର ହେଇପାରିବିନି। କାହିଁକି କାହିଁକି? ନିଶ୍ଚୟ ହେବ ନା, ମୁଁ ତ ତୁମକୁ ଭଲ ପାଏନି। ତୁମର ସେଇ ସ୍ୱପ୍ନ ଦେଖିବାଟା ଛାଡ଼ି ଦିଅ। ସେଇ ସ୍ୱପ୍ନଟା ମିଛ ମିଛରେ ହିଁ ରହିଯିବ, ଜାଣିଛ? କଣ ଆଉ ଦେଖାନା ମିଛ ସପନ ମନା ছিল ଦବାକୁ ମନ ମତେ ଭଲ ପାଉନା ଧନ ହୋ ମତେ ଭଲ ପାଉନା ଧନ ଆଉ ଦେଖାନା ମିଛ ସପନ ମନା ছিল ଦବାକୁ ମନ ମତେ ଭଲ ପାଉନା ଧନ ହୋ ମତେ ଭଲ ପାଉନା ଧନ।
ମୁଁ ଶୁଣିଛି ଫୁଲକୁ ଭ୍ରମର ମାଲ ଚୁମନ୍ତି ହେ ଯେ ହେଲେ ଆଜିକାଲି ଫୁଲମାନେ ଭ୍ରମରକୁ ଚୁମୁଛନ୍ତି। ହଁ ସେଥିପାଇଁ ତ କହୁଛି ତମେ ବି ମତେ ଭଲ ପାଅ। ସଜମଲି ହୋଇ ତମେ ଫୁଟିଅଛ ଭ୍ରମର ଆସିବେ ତ ଜାଣି ତ ବସା ସଜମଲି ହୋଇ ତମେ ଫୁଟିଅଛ ଭ୍ରମର ଆସିବେ ତ ଜାଣି ତ ବସା ତୁମ ସାଥେ ନୁହଇ ପ୍ରେମ ମନା ଅଛି ନା ଦବାକୁ ମନା ମୋତେ ଭଲ ପାଉନ ଧନ ମୋତେ ଭଲ ପାଉନ ଧନ ତମକୁ ଯେତେ ବୁଝାଇଲେ ମଧ୍ୟ ବୁଝୁନ କାହିଁକି? ତମେ ସତରେ ଚାଲିଯିବ? ଆଉ କଣ କରିବି ଯେ? ତେବେ ଠିକ ଅଛି ମୁଁ ନା ହଁ ତମକୁ ଛାଡ଼ିଦେବି କିନ୍ତୁ ହଁ ମୋର ଗୋଟିଏ କଥା ମାନିବାକୁ ପଡ଼ିବ। ଗୋଟିଏ କଥା ଛାଡ଼ିଦେବ ତ? ହଁ ଠିକ ଅଛି ନିଶ୍ଚୟ ମାନିବି। ତେବେ ମୋ ପାଖକୁ ଆସ। ଠିକ ଅଛି ତୁମ କଥା ମାନିବାକୁ ହେଲେ ପାଖକୁ ଯିବାକୁ ପଡ଼ିବ। ହଁ କିଛି କରିବାନି ତ? ଆରେ ବାବା ତ ଡରୁଛ କାହିଁକି ଯେ? ଠିକ ଅଛି ଯାଉଛି। ଏଇ ସେଇଟା ଦେଖୁଛ? କୋଉଟା? ସେଇଟା ମୋ ଆଲେ ତୁମର ଅଛି ନା ନାଇଁ କଣ ଲାଜ ସରମ ମ? ଲାଜ ଶରମ? ହଁ ଏଇ ଗୋଟେ କଥା ଜାଣିଛ? କଣ? ସତରେ ମୁଁ ତମକୁ ପୁନଃ ପ୍ରଥମ ଦେଖାରେ ଭଲ ପାଉଛି। ଆଉ ସେତେବେଳଠୁ ମୋ ଲାଜ ଶରମ କୁଆଡ଼େ ଗଲେ ମୁଁ ନିଜେ ଜାଣିପାରୁନି। ଆଉ ସେଥିପାଇଁ ତ ଝିଅ ପିଲା ହେଇ ପୁଅ ପିଲା ଗାଲରେ ଚୁମ୍ବନ ଦେଇଛ। କଣ ହେଲା? ଆସୁନା ମୋର ଏଇ ଗୋଲାପି ଗୋଲାପି ଗାଲରେ ଗୋଟିଏ ଚୁମ୍ବନ ଦିଅ। ଆଲୋ ଯାଅ ଏ ଦୁନିଆରେ ଅନେକ ସୁନ୍ଦର ଯୁବକ ଅଛନ୍ତି ଜଣକୁ ଭଲ ପାଇ ତୁମର ସେଇ ଗୋଲାପି ଗୋଲାପି ଗାଲରେ ଚୁମ୍ବନ ଦେବା ପାଇଁ କହିବ ହେଲେ ମତେ ନୁହଁ। ଆସ ବୀର ପାସକୁ ମୋର ରା ରା ଓ ଆସ ବୀର ପାସକୁ ମୋର ରା ରା ଆମେ ଦୁହେଁ ମିଶି ପ୍ରେମ କରିବା ରାଜା ଗো ମୋର ଆମେ ଦୁହେଁ ମିଶି ପ୍ରେମ କରିବା ରାଜା ଗো ମୋର ସମ୍ଭାଳିଆ ପାରୁନି ବର ରା ରା ଓ ସମ୍ଭାଳିଆ ପାରୁନି ବର ରା ରା ଚାଲ ମାଟି ଯିବା ପ୍ରେମର
ଭଲ ଲାଗୁଛି ନା? ଭଲ ଲାଗୁଛି ଆଲେ ହଁ ଛେନା ଗୁଡ ଲାଗୁଛି ଏ କଣ ଏମିତି କାହିଁ କହୁଛ? ଆଉ ପ୍ରଥମ ଦେଖାରେ ପ୍ରେମ କରିଦିଅ, ପ୍ରେମ କରିଦିଅ। ସେଥିପାଇଁ ମୁଁ ତୁମ ପାଖରେ ଗୁହାରି ହେଉଛି, ଗୁହାରି ହେଉଛି। ପ୍ରଥମ ଦେଖାରୁ ତମକୁ ପ୍ରେମ କରିଦିଅ, ପ୍ରେମ କରିଦିଅ। ସେଥିପାଇଁ ମୁଁ ତୁମ ପାଖରେ ଗୁହାରି ହେଉଛି, ଗୁହାରି ହେଉଛି। ମନ ଆଉ ଜମା କରନା, ନା ନା ଓ ମନ ଆଉ ଜମା କରନା, ନା ନା। ଯଦି ମନା କରେ ମରିଯିବି କହୁଛେ ଶୁଣା, ଯଦି ମନା କରେ ମରିଯିବି କହୁଛେ ଶୁଣା। ମୁଁ ଆଙ୍କୁ ବୁଝି ବୁଝି ଥକି ପଡ଼ିଲିନି। ଏ ଅପା ମତେ ତ ଯାହା ଲାଗୁଛି ଆମେ ଅଛୁ ସେଥିପାଇଁ ସେ ବିନା ଲାଗୁଥିବେ ଲୋ। ହାଲୋ, ତମେ ସତ କହୁଛ? ହଁ ତମମାନେ ଅଛ ବୋଲି ସେ ବୋଧେ ଲାଜ କରିଛନ୍ତି। ହ୍ୟାଲୋ ତମେ ନା ଗୋଟେ କାମ କର, ସେ ଗଛ ମୂଳରେ ୟାଙ୍କ କଥା ମୁଁ ବୁଝୁଛି। ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ଲୋ। ହଁ ଆଲେ ଅପା ହଁ ତାହେଲେ ଆମେ ଆସୁଛୁ। ହଁ ଏ ଅପା ହଁ ଏପଟେ ଦେଖିଲ, ହଁ ସେପଟେ କଣ କରୁଛ ମ? ଆରେ ସେପଟେ ଦେଖ, ଦେଖୁଛି। ସେପଟେ ନୁହେଁ, ବୁଝିଲ ନା ହଁ ଭଲ ଭାବରେ। ଆରେ এইটা পুଣି କଣ ଚାଲିଛି? ହଁ ଦେଖ, କଣ ମୋ ସଖୀ ମାନେ ଥିଲେ ବୋଲି ତମେ ଲାଜ କରିଥିଲ, ସେମାନେ ତ ଚାଲିଗଲେଣି। ତମର ଦେହରେ ଯାହା ଅଛି ଖୋଲିକି କହିବେ ନା, କଣ ଖୋଲିକି କହିବି? ମତେ କେତେ ଭଲ ପାଉଛ ବୋଲି। ଆରେ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମୋ ହୃଦୟରେ ମୁଁ କାହାକୁ ଜାଗା ଦେଇନି କି ତୁମକୁ ବି ଦେଇପାରିବିନି। ସେଥିପାଇଁ ତ କହୁଛି ଏ ତୁଳସୀକୁ ଜାଗା ଦେଇଦିଅ ବୋଲି। ନାଇଁ କହିଲି ପରା। ଯେପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତମେ ଭଲ ପାଇବନି ହଁ ମୁଁ ସତ କହିଛି ତମକୁ ଏଠୁ ଯିବା ପାଇଁ ଦେବିନି। ସତ କହୁଛ?
ଦବନି ଆଲେ ତୁଳସୀ କାହିଁକି ତୁମେ ସେମିତି କହୁଛ ଏ ନିଖର୍ଚ୍ଚ କାନନରେ ବୃଥାରେ ତୁମେ ମୋତେ କଟାଲ କରେ ନା ଛାଡ଼ି ଦିଅ ମୋ ଚଲାପଥ ନା ଜମାରୁ ନୁହଁ ଜମାରୁ ନୁହଁ ଆଲୋ ରାଜନନ୍ଦନା ଏପରି ତୁ କୁହନା ପଥ ଚାଳ ଅବଲା ଯିବି ଆଲନା ଆଲୋ ରାଜନନ୍ଦନା ଏପରି ତୁ କୁହନା ତୁଳସୀ ମୋଠୁ ଅନେକ ସୁନ୍ଦର ଯୁବକ ଅଛନ୍ତି ଏ ଦୁନିଆରେ ଯାଅ ଅତି ସୁନ୍ଦର ଯୁବକକୁ ବାଛି ନେଇ ବାହା ଯାଅ ଥାଉ ମତେ ଦରକାର ନାହିଁ ମତେ ତମେ ଦରକାର ଆରେ ମୋତେ ଛାଡ଼ିକି ଆଉ ଜଣେ ଯୁବକକୁ ବାହା ହେଇଯାଅ ସେୟା ତ କରୁଛି ମୁଁ ତମ ଛଡା ଅନ୍ୟ କାହାକୁ ପାଇବିନି ତ ପାଇଁ ଅତି ସୁନ୍ଦର ରାଜପୁଅ ବାହା ବଲ ତତେ ଫେରି ଯାଅ ଯାଅ ତ ପାଇଁ ଅତି ସୁନ୍ଦର ରାଜପୁଅ ବାହା ବଲ ତତେ ଫେରି ଯାଅ ତେଣୁ କରି ମୋ ମନା ମାନି ଚାଲ ସୁମନା ଆଲୋ ରାଜନନ୍ଦନା ଏପରି ତୁ କୁହନା ତୁମେ ପୁଣି କୋଉ ପଟେ ଚାଲି ଆସିଲା ହଁ ସେଇଟା ତ ମୋ ହୃଦୟକୁ ପଚାରୁ ନା ମୋ ହୃଦୟକୁ ନାଇଁ ତା ମୋ ହୃଦୟରେ କିଛି ନାହିଁ ହଁ ଦେଖ ବହୁତ ହେଇଗଲା ମୁଁ ଶେଷ ଥର ପାଇଁ କହୁଛି ତମେ ମତେ ଭଲ ପାଇବ ନା ନାହିଁ କଣ କରିବ ତମେ ଯଦି ମତେ ଭଲ ପାଇବନି ହଁ ମୁଁ ସତ କହୁଛି କଣ କରିବ ତମ ପାଇଁ ଆତ୍ମହତ୍ୟା କରିଦେବି ମରିଯାଅ ମୁଁ ମରିଗଲେ ତମେ ଖୁସି ହେବ ଆଉ କାନ୍ଦିବି ହେ ପ୍ରଭୁ ଏଟା ମଣିଷ ନା ଆଉ କଣ ମୁଁ କିଛି ବୁଝିପାରୁନି ଆଲେ ତୁମ କଣ ଦେଖାଯାଉନି ମଣିଷ ନା କଣ ମଣିଷ ପରି ଦେଖାଯାଉଛ ଆଉ ସେଥିପାଇଁ ଭଲ ପାଇ ବସିଛି କାହିଁକି ସେମିତି କଥା କହିଛ ସତରେ ଭଲ ପାଇବନି ସତ କହୁଛି ମୁଁ ଭଲ ପାଇବିନି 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 ତେବେ ଠିକ ଅଛି ମୁଁ ଯାଉଛି କାହିଁକି
मरिबा पाई मरिबा पाई हाँ। जाओ तुम जदि मरिबा को चाहछ चली जाओ परे पछतैबो काहे कि मां जाउची जाओ जाउची जाओ मां जाउची जाओ जाउची जाओ हेलो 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 सतरे ए तुलसीटा गोटे पागली लक्षण प्रथम देखार किए कौन क्या भल पाए हेले से जो दिन प्रथम देखा मो सहित से दिन तू भल पाई बसी किंतु मत भल पाए से कही तुम जदि मत भल पाइबनी तुम मु आत्महत्या करदेवी सतरे से कौन मत एत भल पाए जे मो ता जीवन को बाजी लगेदेव हेले मु कौन करी मु तो कहीदे केबे भी मु तुमको भल पाइबेनि बोली किंतु ए मत्यपुर मनीष जन्म नहीं जितेबले दिने ना दिने कहार हाथ तो धरवा पड़ो हेले जन को मरण मुह को ठेली दे आउ जन को बाहर मत पाप लगे जदि मो कहा जीवन चली जाऊँ मु रही लाभ कौन जाए से तुलसी को पत्थर धके ताकू जेमिति हेले भी आत्महत्या करिबारु बंचई 7 जन्मर साथी करबा बाछि नेबे जाए बे से तुलसी पाखकू कौन है किलो छोट बेला रेडी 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 डेली केबे एमिति माड़ खाई नथिली आज तो खाइला ए कौन है मते काहे के माइला तुम्हें प्रथम कह काहे कि आत्महत्या करबा कस्त मु तुम प्रेमिका को भाई आत्महत्या करबा पे आसी तुम्हें तुम प्रेमिक पई आत्महत्या करबा कस्तिला हेले तुम प्रेमिक किए मो प्रेमिका हो तमे आउ तमे मना कला जो आत्महत्या करे पे आसीली मु जदि तुम प्रेमिका हेले तुम्हें हेबो मो मानले रे प्रेमिका आ से अधिकार न मु तुमको माइली इमा भले पहले एमिति माड़ खाइबा पड़े आ भले पहले कोन आत्महत्या करबा के पड़े ना रे बाबा मु तुमको भले पाइबिनी
आ एमिति मने खाइबेनी तुम फेरी जाओ तुम्हें जदि भल पाई बोली कहीं मो पाई आत्महत्या करबा कहिथिला कहला ए सेते बिते मो प्रेम को गोटे खेलना में चली आला ओ आई भी चली आसे भल पाई आ से बेले तुम प्रेमटा उछली पड़िथिला नाइ के सत कहचा सत को मैं तुमको भल पाई ना काहकु भल पाई ए हां तुम मते भल पाई हां ई मां सतरे मो प्रेम निशा की बागारिला हाँ तुलसी तुम प्रेम निशा मत घारी आ एमती घारी जे तुमको गोटे मुहूर्त न देखिले मु बंची पारिबिनी बंची पारबेनी हाँ मो प्रेम निशा की बागारिला हाँ तुलसी तुम्हें भल पाउच बोली जना पडिला हाँ मु भल पाऊ तुम्हें भल पाउच बोली जना पडिला अरे कौन है तुम्हें एमिति काहे कहउछ अरे मु पर तुमको भल पाउची मु पर तुमको भल पाइनी बोली कहउछ तुम्हें भल न पाइले भी निश्चय मु तुमको भल पाइबे ए हाँ मु तुमको भल पाइना काहकु भल न पाउ काको भल पाउछ काहकु देखिबो हाँ देख से पटे अरे तुम्हें जदि मो छड़ा काहकु भल पाओ सच कहूची तुम प्रेमिका को ए कौन सेमिति कहना जदि तमे मते एमिति हैरान करछ बोली तांको जाना पड़बे ना और रखे देबनी ठीक अच्छी देखिबा तुम प्रेमिका केमिति शक्ति अच्छी मो भल पाऊ अज जाऊ पुआको कहीं की बादुची आज कुहा तुमको काहे के बाती बोली मु पर तुमको भल पाउची ना मो भल पाऊ अज जाऊ पुआको कहीं की बादुची आज कुहा तुमको प्रेम हुए शक्ति प्रेम हुए भक्ति प्रेम नुहे खेल प्रेम फांस चल मो प्रेम निशा की बागारिला तुम्हें भल पाउच बोली जना पडिला तुम्हें भल पाउच बोली जना पडिला हाँ ए तुम्हें खाई तुम पचारा मुकाला मन दौच अरे ऊपर तुमको प्रथम बार कहूची मु तुमको भल पाउची आ काहे कि चुम्बन देबी कहला ए हाँ एटी सम्मान न करी निज राज्य की चली जाओ काहे कि काहे ना मु तुमको भल पाइनी मु आसीची एठाकू तुमको साथी रे नेबा पाई तुमको जीवन मो साथी रे सत्य कहचा
ओठ तोर नाली नाली चेहरा निराली ओठ तोर नाली नाली चेहरा निराली रूपसी प्रिया रे तो प्रेमारे पड़ी हे भुकी मोहरा मो मानारा मयूरी हे भुकी मोहरा मो मानारा मयूरी कहीं कितने अभिमान कर ऐसा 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 मो बाहर कर ए मो हृदय मंदिर खोला अच्छी ए हृदय मंदिर रे लिखि जा मो प्रेम कहानी ए प्रेम कहानी रे मुहे भी राजा और तुम्हें है बरानी मत दरकार नहीं पाक कुमो असफिया अपनिया हुआ जब पड़ी काल तोरा बारणा तू करना पाख कुमो असफिया अपनिया हुआ जब पड़ी काल तोरा बारणा तू करना सहल बयसी पिया जाओ ना तू चाली सहल बयसी पिया जाओ ना तू चाली रूपसी प्रिया रे तो प्रेमारे पड़ी हे भुकी मोहरा मो माना काल चोरी अरे मु भी कही दउछि तमे जदि मते भल पाइबनी मु तुम प्रेम रे सतरी पागल हो जाइछि आ एमिति पागल हो जाइछि जे ना खाइले खाई पारुनी ना सोइले सोई पारुनी ना बसिले बसी पारुनी तुम सेमती कोना हां तुम जदि मते भल पाइबनी मु तुम प्रेम रे पागल होई मरि जीवी देखो सेमती कोना मु भी तुमको भल पाउछि सत कहछ सत कहछ मु सेरा ठट्टा करथिली म हेले मु केमिति जानिबी तुमे मते भल पाउछ बोली ठीक अछि मु जो कथा कहबी मु गोटे शब्द कहबी सेइटाକୁ जदि तुमे संपूर्ण करि परिबो ताले मु जानि परिबी जे तुमे मते भल पाउछ बोली तेबे ठीक अछि अरे तुलसी दुईटी हृदय मिसिले कण हुए
दुईटी हृदय मिसिले हाँ गोटे हृदय ଆଉ ଦୁଇଟି ମନ ମିଶିଲେ गोटे मन ଦୁଇଟି ପ୍ରାଣ ମିଶିଲେ गोटे प्राण ଚାରି ଆଖି ମିଶି दुई आखि ଦୁଇ ହାତ ମିଶିଲେ गोटे हाथ କଣ ଜାଣିଛ कण ଆଜିଠୁ ଆମ ଚାରି ଆଖି ଦୁଇ ଆଖି ହେଇଯାଇଛି ଦୁଇଟି ହୃଦୟ ଗୋଟିଏ ହୃଦୟ ଦୁଇଟି ମନ ଗୋଟିଏ ମନ ହଁ ହେଲେ ପ୍ରିୟା ଆଜିଠୁ ଆମେ ଦୁହେଁ ଦୁହିଁକୁ ଭଲ ପାଇ ସାରିଛେ ଆସ ମାତି ଯିବା ଆମେ ଆଜି ଏହି ମିଲନର ତିଥିରେ ମିଲନର ସଙ୍ଗୀତ तेबे ठीक है हे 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 जगह नहीं मिलना के अरे पैदानी तू के पैदानी पीला एक चाट सारा दुनिया की लगी तेरे प्रेम लीला अरे वही नहीं हला की सोई नहीं हला लंदर फंदर बलटा नुआ परमुला जगह नहीं मिली ना भाई पतलू ना फेणे गाँ मजी राशि करी जिन नाना भुरकुटी हेचन भाई पतलू हां भाई मतो चाल तार सुके घम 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 घमी जाउचे हे प्रभु हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद ये क्या हुआ झाल तार सुके घम घमी जाउचे तलर झार सा क्याते मरी गला नारी बेला झाल जितळे फुटुचे भाई हां ए चोका नयन ए पिला के टुकी के टिके फांका करो प्रभु जाऊ भाई हां भाई मतो पिला टुकी दिन भुरकुटी हां इटा काट टुकी रे बुआ तार माप का नहीं ना आधार कार्ड मांग सुन भाई पिला टोल के डिस्कनेक्ट करो पूजा पाठी के कॉलेज से काम दबा उमरी का फूल तो नहीं मिली रे भाई ओम भूर्भुवस्सुः परिवारों को मंगल स्वामी स्त्री सदा कोले कुटकुटा करी झगड़ा हेउ ये पर परिवारों को मंगल हो स्वामी स्त्री सदा कोले
झगड़ा है परिवारଙ୍କର ମଙ୍ଗଳ ହଉ ସକାଳ କଲେ ସ୍ୱାମୀ ସ୍ତ୍ରୀଙ୍କର ଝଗଡ଼ା ହଉ ଏଟା କିନ୍ ପୁରାନା ଲାଗାଚେ ରେ କାଲ ମୁହା आई एम रेडी ରାମାୟଣ ଲାଗାଚେ ଭାଗବତରେ ଲାଗାଚେ ଯେ ପରିବାରଙ୍କର ମଙ୍ଗଳ ହଉ ସକାଳ କଲେ ସ୍ୱାମୀ ସ୍ତ୍ରୀଙ୍କର ଝଗଡ଼ା ହଉ ପୂଜା କରି ଜାଣିଛୁ କି ओ माला गला बागर पोला चल काइले गला तमे दुई लोग भुरभुटी हेले मोर बुआर कहां गला अरे मोटू भाई ये की कर्म कलु महालक्ष्मी प्रसाद को तोर गुआर जागा ना फिकी दिलु लक्ष्मी चढ़ा रे की तो लक्ष्मी महालक्ष्मी प्रसाद को तल फिकी दिलु रे लक्ष्मी चढ़ा रे की तो लक्ष्मी चढ़ा पूजा पाठ भी फेल मारी वाला पूरा गच खूट हाँ क्या तोर बातिया होते बिया भाई मोटू तू गेट जगह था मैं बहनी करू ते बहनी करूछु हाँ ठीक अछि 1 4 3 लेट्स गो हाँ भाई ई मन के लाज शरम नहीं ना रे बुआ हाँ छिरे बाते कॉल कर रही भल बुहा गो আমর চুকিলকে নাতেন বল পেন যাউছে খল খল বিদ্যারাণ পিলাকে এন্তা পিটা পিটবি যে ভজি দাবা পল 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 ছি क्या पाला पुत्र मुंह पाड़ी नहीं तू पाड़ी ए पिला मुला साथ खाई की पाड़ी दला हाँ ब्याजियारी कुदुरली मिली मुला साथ खाइले बासना खूब देसी भाई पुत्र हाँ समय नष्ट करिबानी हाँ जेट पाखिरे रुह मु मोटोरा डिस्कनेक्ट करता है झुकेगा नहीं साला हाँ प्रिया ମୁଁ ବି ଭାବୁଛି किधर जाता है रे तू अबे ତମେ ମାନେ କିଏ ଆମେ ତୋର ବୁଆ ଲଗର ପିଏ
नहीं चिंबर का मटुआर पतली बड़ा नहीं डर आई डोंट लाइक अबे कौन पाए एटा कष्ट हमें हमें आधार कार्ड बनावा लगी আসছে बनावा না কহলো কেডে কইছে আধার কার্ড তো বনাবো বলছে अबे ए जंगल में कोन आधार कार्ड बना जाए नहीं जंगल रे প্রেম করা যায় आम जंगल रे प्रेम करिबा मना अबे ए जंगल कोन तो बप्पारो बापर ना बुनी पिला के काट चिरा चिरी देगा नांग फेड़ी का मजा रास्ता में काट देगा अबे आया और कहले मुई किछि नि से आया सकाल पहले खोटला আছে গলে কাট চিরি চিরি বল अबे तब दुई जण जहा देखिछ जदि एक कथा कान रे पड़ी जाए तुम गंडी रे मुंड को अलग कर दे আমার কে দরকার কইছি আমি কিछि করুনি তাকে কওনি বাকি ভিডিওর ভাড়া লাগাটা সুনিশ্চিত अबे कौन कहलो ভিডিও ভাড়া লাগাটা সুনিশ্চিত अबे केमिति কেমিতি সেমিতি मोटू आया कौन करिवो ভিডিও ভাইরাল করব বলছো আয়া কি कोठी देखि आखी थिले तो আখি मोरक के खिचबो मोरक के भालू है लगिছে भालू है छेतर लागि तो अबे एठार जीवन बस युद्ध करबो नहीं वो हमें जो तू ना हमें जनता के हित करो हमें चाहे गुड बाय डालियाता कैनाल पेन बोई जवा के डबल चास डालियाता डबल सिंगल चास में तो खेई नहीं पारबा ना डबल चास करे खामु भाई बंधु हां भाई मटू আজি কালি মিঠা দোকান রে দেখিছো মিঠা के माछी 2 मिनिट छाणी दउचे हेले पिला के टुकिल नी छाणबार क्या रोस लागी जे बुआ खाली जेते बेले बिजो चार हमें भी तो सिंगल पिला छु हमें भी तो सिंगल पिला तू ठेकुआ पिला यंग में नाचू केबे हम कहले आ गाड़ी कर देखुचो अरे सुरपा नाकी पतलू लगोर मजिया काकी आज नी रे देखु तो हम महापुरु भाई पतलू पिला के दिमाग बोले बनावर कथा सुनसी बेड़ाटे पंखा कर दे पंखा कर दे अबे हां पुड़ी कोन पाए असला जीवाटा जो तू ना दे गुटे जिनिस सोर कल कोन जागा तो आमर जमी तो आमर आमर जाय साड़ी पर अन्य जागा के जमी अबे ए जंगल को तो बप्पा ना रछि हम बापा नानी ने हेले भी तो मामू नाने अछे अबे हां तो बाबू पुड़ी के ना हम ससुर नानी धरे मुई ताको तो गेल तो मके मैं बिया केना केना धरे नी ना धरे अबे हां एठार जीवन बस युद्ध कर ए बुआ हमें सुधर कथा युद्ध करिमा शक्ति अछि तो ए भाई कोई दे शक्ति कथा कोई दे सत्तिर कथा कइसे अरे बुआ अबे शक्ति अछि सत्तिर कथा कइसे अरे बुआ या फुटी जिया विद्या ना गाला फुटा के नबियार गाड़ी के रात फुटी
କେତକି ଶକ୍ତି ଅଛି ঠিক আছে ହଁ আবে অস্ত্র করিব না বাহুরে ବାହୁରେ କରିବି ବାହୁରେ মরিଯିবু অস্ত্র নে কর ପିଲା ଗଲା ଥରେ ବି ପିଟି ଥିଲା ବ ହଁ ଏତିକା ତ ଅସ୍ତ୍ର ନେ हमको का के देली ना राती ने बांधी আবে তোমার কোন কইছিলা যুদ্ধ করিবা পে শক্তি আছে হেলে এইটা কোন যুদ্ধ কহতি আবে এইটা মর্দ পুরুষের যুদ্ধ ন এইটা তোমা পরি ভিরুকা পুরুষ মଣିষ মারে মকে কে রোগ ভাবলু 7:30 রে মোর পিলা হ্যাঁ তুই গোটে পাইছিয়া अरे बंधन करके देख बंधन कौन करिबो चंदन तोर कोन करिबो बंधन मारी सरपंच ने उठाबू नाई के बता देबो यस अबे तू मते बंधन करी जोठी नै कि अलेबी हां मोर किछि करि परबे जानि छु किछि करि पारो हिंदी चंदन तो हिंदी चंदन तो साला पुष्पराज खेदाला झुकेगा नहीं साला अबे तू मोर कोन करि परबो किछि भी करि परबे किछि भी करि परबी केते रगड़ के बांधी चंपा पीड़ा कानी टकर पर उठिला अबे थरे बंधन कली के देख नो चांस भाई मोटू नहीं जीवा अबे ते बंदर खोलिबो ना तते भी पड़िबो ना मु खोले भी नहीं कोन करबो मु चीरी देवी झाड़ी देवी सुखी देवी काकी अरे वाह पदक तो कोई दियो स्वामी मोके राती ने झाड़ा सौ किए दबा अरे वाह स्वामी मुझे राती ने टॉर्च लाइट ये मार दा तो राती में सुविधा नहीं है तो राती में सुविधा नहीं है तू नहीं डरू राती ने हैं नहीं जीवा
रे